सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासेआ दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते एल्लै जेह्ड़ा आजादी दा अमृत महोत्सव चला करदा ऐ और जगह-जगह दिक्खेआ जा ते जेह्ड़ियां तिरंगा रैलियां होआ करदियां न, तिरंगा यात्रा लोक कड्ढा करदे न, उं'दा इक्को मकसद ऐ कि हर घर जेह्ड़ा तिरंगा ओह् लग्गना चाहिदा ऐ। जे गल्ल करचै रियासी दी, ते रियासी बिच बी अज्ज जेह्ड़ी पूर्व राज्य मंत्री अजय नंदा हुंदी अगुवाई बिच इक तिरंगा रैली जेह्ड़ी कड्ढी गेई। एह् भाजपा दे जिन्ने बी कार्यकर्ता हे, इस रैली बिच उ'नें हिस्सा लैता और भाजपा दे जिन्ने बी कार्यकर्ता हे, उ'नें नचदे होई ढोल नगाड़ें दे कन्नै उ'नें एह् रैली कड्ढी। जे गल्ल करचै ते एह् जेह्ड़ी रैली ही, एह् जनाना पार्क रियासी थमां शुरू होई, हर वार्ड दे बिच गेई, हर गली दे बिच गेई। ओह्दे बाद जेह्ड़ा जनरल जोरावर सिंह हुंदी प्रतिमा लग्गी दी ऐ मुख्य बस स्टैंड उप्पर, उत्थै बी गेई। ओह्दे बाद एह् आनियै दोबारा जनाना पार्क दे बिच एह् रैली जेह्ड़ी समाप्त होई, तिरंगा यात्रा। ते आओ तुसेंगी उत्थूं दे किश विजुअल दस्सने आं।